राम राम सा, अगर ई वीडियो को मजो लेणो है तो इने पूरो देखज्यो, बीके बाद में लाइक करज्यो और हाँ, कमेंट करके जरूर बताज्यो कि कुण सो सीन और कुण सो डायलॉग बढ़िया लाग्यो। ए है दादोजी, गांव में हजार चंट मरिया जद ए जलम्या। जवानी में तो खूब कांड कर्या, पण अब शांति सूं जीवन काट रिया है। और हाँ, ए है आंका पोताजी, शकल और स्वभाव दोन्यां भोळा। और पोताजी दिल, दिमाग और जबान से इतना भोला है कि भुळार चाहे आंको काळजो काढ ले। पूरा गांव में आं कन आ एक ही ऊंट गाड़ी है, जिसूं ए आपको घर चलावे और पूरा गांव को काम काढे। और बाकी थे वीडियो में खुद देख ही लेस्यो। अब देखो वीडियो। अरे आज तो भैया जल्दी आयो माड़ा। और काई करां तो दादा, अती धसे गाड़ी खात की जो गेरे अर आगा। चोखो भाया, काम कर, कोई को ओळमो मत खाजे। अरे दादा, मैं तो ओळमो कोनी खाऊं, पण वा कमली दादी वाली पाडी बाजरा में बड़गी। अरे रोड़ती वाली है, बड़े में रह कोनी की धिराणी ना लेवे। आई बार कूं के बांधेड़ी राख्या कर, बांधेड़ी राख्या कर, पण है तो नुकसान करबा में ही रहे। कतोक नुकसान कर दियो? ना दादा, ज्यादा नुकसान तो कोनी कर्यो, पांच चार बूटा ही खाया, जत्याण में फूक गो। अरे बा रोड़ती है ने बी धिराणी आली ना बोछलडी, अरे माने कोनी। दादा, बी धिराणी को तो मैं के जाणूं, थाके साई नी है, थे ही जाणो। मैं भी जाणां यहाँ बेन तो कई उम्र होगी, पण ये धिराणी हूँ याद आयो। पूरे दिन तो तू गाडो बावे, फेर मेरे ताई रोटी पावे, तेरे ताई रोटी पावे, मेरा ही ढाई करतो करतो आखतो जाए आदमी तू, और पूरा गांव ने संभाल राख्यो है। बी धिराणी ने लिया थारली ने, जो आपणा दोन्यां का हीड़ा हो जाए, आराम हूँ काम हो जाए घर में। तो दादा, मैं कठाऊं लियाऊं धिराणी ने? मैं तो छोटो सो जणा थे कर दियो मेरो रिश्तो, मैं जाणूं कोनी गांव ही कुण सो, मने ओ ही कोनी बेरो। अरे तने मैं बताऊं, तू रहगो भोळो। आजकल का छोरा का तो ब्याह सगाई हुए ही कोनी, होता ही तो वो जूतियों पूंछा दे, घर घर की खबर पुगा दे, तू भोळो है। तू जा खोदा की ढाणी बडोडी और बठे जार कह दे, रुघजी को तो हूँ पोतो और पदम जी का घरां जाणू है, पदम जी की छोटकी बाई ने तू परणाड़ो है। बींदण ती लिया, अब उम्र होगी भाया, जको म्हारो भी तो हीड़ो हो जाए, थने भी थोड़ी दो रोटी आराम हूँ मिल जाए। अच्छा दादा, बठे रुघजी को तो पोतो और पदम जी की छोटकी बाई ने ब्याड़ो, इयां केणू है के? हाँ, बाई बांकी है, थारी कोनी है। अरे गाड़ी ले जाऊं मैं? गाड़ी ले जा, और एक काम और करजे, किलो पतासा और पाए खोपरा ले जाजे, बठे सालियां खोट बहुत करे। हाँ, हाँ, ले जास्यूं मैं, बार खात की गाड़ी गेरे, बांको जातो 200 रुपया ले जास्यूं, बांको सामान ले जास्यूं। जा, जा, जा। ठीक है दादा। हाँ। ठीक। माड़ा छोरा के सासरा का नाम घूघरा बंध जाए है, पण उम्र गेल तो घूघरा ही बंधे है, हम आज तक तो लाठियां बंध रही है। ठीक है दादा। अरे माड़ा सुणे। हाँ। तेरो सासरो है बडोडी खोदा की ढाणी, तो गेला के मां छोटकी खोदा की ढाणी भी पड़ेली। बे ढाणी हूँ कोई टाबर हुए चाहे बड्डो हुए, कोई मुलाकात मत करजे फालतू को। सीधो तेरा गेला जार गेलो आ। अरे बडोडी खोदा की ढाणी में तो चाहे तू खुलो फिर, बठे तो तेरा दादा को नाव चले है। ठीक है, ठीक है दादा, थे केसो जियां ठीक है, कोनी बोलां कोई। दादो तो दरे भोळो ही समझे लागो, ब्याह ही तो छोटा सा को कर्यो हो। मैं तो अब तो बड्डो होगो ना, या डरां के कोई का बाप ही कोनी डरां। चलो। भाई, खोदा की ढाणी आ ई है के? हाँ जी, खोदा की ढाणी तो आई है, थारो स्वागत है आपणी ढाणी के मांयने, थे कोई भजन भाव करया करो के? ना बाई जी, मैं तो कोनी करया करूं भजन भाव, मैं तो रुख जी को तो पोतो हूं और पदम जी आली ढाणी के मांय जाणू है मने तो। अच्छा, अच्छा, रुख जी का तो पोता और पदम जी आली ढाणी में जाणू है, तो बठे है के कोई भजन भाव? ना बाई जी, बठे भी कोनी भजन भाव, बठे मेरो सासरो है। अच्छा, अच्छा, बठे भजन भाव कोनी, बठे थारो सासरो है। हाँ, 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 मेरो सासरो है पदम जी के। तो थे आया कुण सा गाँव? अरे गाँव गाड़ोदो है। अच्छा, अच्छा, अब समझ में आई, मतलब भजन भाव आ गाड़ोदा में, है ने? अजी बाई जी, भजन भाव कठे ही कोनी, मने खोदा की ढाणी बड्डी जाणू है, बठे मेरो सासरो है, मैं बीनणी ल्याबा जाऊं। अच्छा, अच्छा, बड्डोड़ा खोदा की ढाणी जास्यो और बठे बीनणी ल्यास्यो। हाँ। मतलब भजन भाव तो बाद में करस्यो। हाँ, हाँ मालिक, बीनणी ले जाए, बाद में ही करस्यूं भजन भाव। मने थे गेलो बता दो बड्डोड़ी खोदा की ढाणी को। ए, खोदा की ढाणी बड्डोड़ी जास्यो? इयां कतीक दूर है मालिक बा? बा तो बोली दूर है। हैं? पावड़ा की लाय बहुत जोर की पड़े, ऊंट भी परेशान हो जासी, थे भी परेशान हो जास्यो। मारली ढाणी है, ठीक है, आराम कर लियो थोड़ी देर, चाय पानी भी पी लियो और मारलो काको जी थाने गेलो भी बता देसी। चालो जणा मालिक। ले भाई, चाल। देखो, आ ई है आपणी ढाणी। बियां एक बात पूछणी। हाँ, पूछो। बियां भजन भाव है कठे? काका, कुत्ती तो मैं लियायो, खादा में थे फंसा लियो। हैं? कुत्ती लियायो? के बात करे? अरे माड़ा, कुत्ती फंसा लियो, जा माचो घाल, आयो मैं। भाई। राम राम सा। राम राम सा, राम राम सा, राम राम। बैठो, बैठो मालिक। अरे पानी ल्या। कुण सो गांव मोट्यारां को? गांव तो गाड़ोदो है साहब। अच्छा, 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 गाड़ोदा। अच्छा, ई गाड़ोदा हूं आयो। काफी दूर हूं चलार आयो, पानी तो पियो। लिया रे। हाँ तो उठा ले पग, मोट्यार की जात, यां कांई। लिया सी तो यां। लियो साहब, पानी पियो। मैं कांई जी, मारे ढाणी में आयोड़ा ने पानी पाया बिना छोड़ूं ही कोनी। पानी पार ही काढूं अठूं। जी मालिक, ओ तो थाको बड़प्पन है जो थे पानी पार ही छोड़ दो, नहीं लोग तो पानी के पीने बिठा दे मालिक, पण मैं कोनी छोड़ूं। मैं देखो जका हूं एक बार देखो, जकी मेल मुलाकात कर ली ने, बा निभाऊं ही हूं। अच्छा, ओ मारो नियम ही है मालिक। अरे वाह भाई वाह छतरी, शाबाश। जाओ खेलो, मजा करो। देखो टिप्पण आगो, देखता देखता ही। और आई भी एकदम टाइम पर है। तो मालिक रोटी खा लियो पछे। आयोड़ा तो हो ही अब। अजी नहीं, नहीं मालिक, रोटी की रमाण क्यां तांई करो, मैं तो खोदा की ढाणी जाणो है बड्डोड़ी, तो बीको गेलो बता देता थोड़ो। अच्छा, खोदा की ढाणी जास्यो थे? आ री मालिक खोदा की ढाणी, बाहर चल जाइयो, पण पहली जीम लियो रो। टिप्पण आयोड़ो पड़े। देखो, कम से कम थारी नहीं तो जानवर की तो कदर करो। ईंके पाणी कमार खावां आज। हैं? लियो, टिप्पण। ले, ले, ले। रोटी खाओ मालिक। आ देखो। लियो साहब। हाँ, लियो। बढ़िया पकवान बनायो है। नहीं, नहीं, नहीं मालिक, खाओ, खाओ, आराम खाओ। ऊंट बहुत जोर को लिया। ऊंट आपणे ही है, वो यां को जोरदार, गाम में एक ही ऊंट है मारे कन। मारला गाम में भी कोनी। ऊंट कोनी, है ही कोनी। हाँ, हाँ, आसपास में ही कोनी। बड़ी देर थारो भी कर रहा हूँ। कांई के मालिक? नहीं, आता जाता ने कहूँ, आजकल देखो, साग सब्जियां भागे। चौमासा की सीजन है जी। फेर भी थाको प्यार देखो। प्यार ही है मालिक। बुला रूखा रोटी खुआ रहे हो। अजी, अतिथि देवो भव। हैं? मालिक, आयोड़ा मेहमान ने नी जिमास्यां, कीं जिमास्यां, यां बताओ। जिमो, जिमो। अरे कालू, एक नींबू ल्या भाई जी के निचोवां। हैं? अजी सब्जी में, सब्जी में। मारी आदत है, देखो जी, मैं नींबू निचोए बिना खाऊं ही कोनी। जाओ, मने दे दो। लियो मालिक। ऊंट बहुत जोर को लिया, वास्तव में, मान गया। जी मालिक, जोर को तो होणो ही, मैं मेरा हाथां हूं चराऊं ईंने। अच्छा। और थाने तो जोर को लाग्यो और थाने जरूरत पड़े ने कदे भी, तो एक छोटो सो समाचार पुगा दीजो। मैं खुद लेर आ जास्यूं थाने, कणा भी जरूरत पड़े थाने, आधी रात में भी। अच्छा मालिक, कणा भी है? अजी कणा भी मालिक, थे तो एक छोटो सो समाचार कर दीजो, मैं अगर जीमतो सूं ने, तो चलूं थांकन यार करसूं। अच्छा, हाँ। मतलब कणा भी जरूरत पड़ जाए मने? हाँ, कणा भी मालिक, कणा भी, थाके ज्यादा ही जरूरत है, मैं अब छोड़ जाऊं थाके। अच्छा, अब 1 मिनट रुको जणा थे। अच्छा भोळा आदमी भाई। 1 मिनट, थांकाणो हाथ करो। ल्यो, ल्यो, ल्यो। ओ काई है मालिक? लूण। ओ लोटा में पाणी। ओ को लोटो लूण। अब थे बोलो जी भाई बात। कौन सी? बाकी ओ, थाने जरूरत हो तो अब छोड़ जाऊं। अजी तो बार-बार काई पूछो, थे को तो अभी छोड़ देसूं मैं तो। बस, तो आ पक्की होगी। अब आ गाड़ी अठे ही रेवेली, ऊंट गाड़ी। अब मने जरूरत पड़ गई। आज ही जरूरत है। आज ही? हाँ। मालिक, इयां काई करो, मैं बीनणी तो लियाऊं, बीने छोड़ आऊं। नहीं, नहीं मालिक, बीनणी देखो, आया बाद में सिर पर बैठा बिना तो बढ़िया है कि थे बीने बिठार सिर पर लियो। बढ़िया रेसी, ऊंट गाड़ी छोड़ जाओ, मेरा काम है, चौमासा की सीजन है, ज्यादा बहस कोनी करूं मालिक, मेरो करी कोनी जाए। अजी मालिक, इयां मत करो, नाड़ पसार देणा काट्या कोनी करे मालिक। काळू, छतरी, आइए एक बार। रवाना हो अठूं। और सीधो हो जा बठीन। मैं दे दूंगा ऊंट गाड़ी। मालिक। लोटो लूण कोनी, सऊं बड्डी गवाही हुआ म्हारा। मालिक, तो भरोसा की भैंस पाडो लियाई। लंबो जा। चल। नी चराबा ने और घाल दूंगा मैं। चल। निकल जा तू। और दिख जा मने आज के बाद मठीन। मारो दादो सही को, खोदां की ढाणी छोट किम, रुकजे मत, रुकजे तो कोई बोलजे मत। पण मैं तो दोनों ही गलती कर बैठ्यो। मैं थाने मिनख समझ्या, पण थे हो जागरणा का मां बीड़ी चुगणिया सा। अब थाको पाप को घड़ो भरगो है, थाको हिसाब ऊपरलो करेगो। राम राम सा। अजी मालिक, म्हारे कने पाप को घड़ो कोनी, होदी है। होदी क्यां भरी जाए? चल, रवाना हो जा, आ जाओ रे। अरे, यां कियां रेवड़ गमाड़ो सो रियो है? सासरे गेड़ो हो, साळियां कोड ज्यादा कर लिया के? हैं? लाडी कन तो पूगबा ही कोनी दियो दादा, खोदां की ढाणी छोट किम म्हारी तो गाड़ी राख ली। अरे मेर में तो आ करी दादा मेर में। अच्छा, तो आगलो भी पूरो खिलाड़ी हो, लोटा लूण करया फेर डांग और दिखाई है। हाँ। वो गांव ही ऐसो है, मैं तने पहले ही कियो रे भाया। आप डूबतो पांडियो, ले डूब्यो जजमान। अब तो आंधा का तंदूरा तो रामदेव जी बजासी। पण दादा, आंखा तंदूरा कुण बजासी? आंखा तंदूरा बजावे झगड़ा तोड़ ताऊ। हैं? पण वो भी धरती पर है कोनी अब। जणा दादा। अब तू एक काम कर। हाँ, बताओ। मेरा तो देख हाण गया हट, गोडा में सत कोनी रियो। तू जा गंगाबाड़ी नर्सरी में। हाँ। और बठे झगड़ा तोड़ को छोरो है। हैं। बिने जार तू पूरी बात बताए। ठीक है। वो तेरी बात मान जा जणा तो ठीक है, बात नहीं माने ने तो अपना गांव को नाम लेर कह दीजे, रूगा को पोतो हूँ। ठीक है दादो जी। अर बिना और कह दीजे, ऊंट गाडो चाहिजेलो और पूरो सूद समेत चाहिजेलो और घरां लेर ही बड़े। ठीक है। छोटी छोटी बातां की काई चिंता करनी है यार। जाऊं दादो जी? बाद में लिया ऐसा। ठीक है दादो जी। अरे जा तू तो हुयो ठोर, करपो ठोर, जड़ झांटोर काट ले काटो मेरा यार, या के पजियो। जणा ही तो कहूँ मड़ा, टाबरों ही घर बस जा, जा बाबो बूढ़ी क्यों ल्यावे? अमरूद का भी पेड़ लग रहा है भाई। या गंगाबाड़ी नर्सरी तो बोली बड़ी है यार, हर भांत का ही पेड़ बढ़िया ईंके मायने। वाह, गुलाब का भी। पण झगड़ा तोड़ आलो वो भायो कठे है, बीको कोनी बेरो। बोली ठाडी नर्सरी है भाई। पण वो कठे लादे आपणे झगड़ा तोड़ ताऊ आलो। भाई जो झगड़ा तोड़ ताऊ आलो भायो अठे काम करे कर, वो कठे लासी? वो बठीने है भाई जी। यहाँ का ठीक है। इस साइड में। ठीक, ठीक। भाई, या नर्सरी तो बोली बढ़िया, 100 बीघा हूँ ज्यादा थी मैं। हर भांत का तो पेड़ ही ढूंढ र धापे में तो है कठे वो। अच्छा, बैठा तो है। ऐ दिख्या, पूछ ले और काई। राम राम भाई जी। राम राम। झगड़ा तोड़ ताऊ जी का लड़का थे ही हो के? हाँ। एक छोटी सी मदद चाहे थांकी। बोलो कांई हो? आ गाड़ी अठी रेवली, ऊंट रे। आ करी मेर मैं तो। देख भाया, आपणी फाटेड़ा में पग देबा की आदत कोनी। भाईजी, थे फाटेड़ा में पग तो कोनी द्यो। मैं रुखजी को तो पोतो हूँ और गाड़ोदो मेरो गांव है। अच्छा, रुखजी को पोतो है और गाड़ोदो गांव है, थारो काम हो जासी, जाओ। ठीक है चलो। और हाँ, दादोजी यां कियो है, गाड़ी तो लेणी ही लेणी है, पण बा जत्ता दिन बीं कन खड़ी रहना, बींको किरायो भी बीं कनूं लेर आणो है। ठीक है, मैं चालूं। किरायो और भाड़ो तो की मिल जाएगो, टेंशन फ्री है।